अभी अरोरा देख रहे बन 08 रवि सिन्हा। आज हम बात करें प्यारी चांदनी मूवी के बारे में, जौन पवन जी के मूवी हो। तो हम कहनी है कि यह बंदवा है जौन लकीर खींच देवेला। तो हम कहने कि मूवी बनाई बहुत सुंदर होई, नया होई, कुछ अलग होई। तो कौन देखे जैसे स्टार्ट कोई नहीं हो तो साला लागल हो कि ई तो उहे गोविंदा जुआ के मूविया के रीमेक बनैले बा का भाई। फिर सोचनी कि ना ई पवन जुआ क्वेश्चन बनैले बा। फिर लागल हो कि हाँ एगो मिथुन जुआ के मूवी देखले रही, ओकरे रीमेक लागल हो। तो मूवी में बा का तो पूरा के पूरा उहे चीज जौन मतलब पहले मूवी बनल रख उहे चीज एहू में दिखावल गई बा। एक्टिंग से लेके डायरेक्टिंग तक सब के सब रौरा फॉल्स ही लागी। एक्शन में देखें पवन जुआ के मुंह देखें तो हर मूवी में मतलब पूरा ट्रेलर में 50 बार दिखावल बा, 50 बार सेम एक्सप्रेशन ना। मतलब का बताई, हंसता मरते तो उहे, रोता तो उहे, बोलता तो उहे, चलता तो उहे, सब एक्सप्रेशन मतलब उहे बा। और एगो तो हमको नहीं कि साला लागता कि ई मूवी में हीरो से ज़्यादा जूता पर खर्चा भइल बा। एगो जूता 10 बार देखावल गइल बा, उ बाटा के जूता बाद में हमरा समझ में आइल ह। कहानी बा कुछ ना, एक मतलब एक्शन तो देख लम तो रौरा मतलब का कहम कि माथा पकड़ लम कि भाई रे गजब एक्शन बतैले बा। ऐसे अच्छा मनी मिराज जुआ एक्शन कर देवेला। कहतनी एहे से अच्छा मनी मिराज के 100 रौरा देख लेम, कोई भी रौरा ई ना लागी कि हाँ ये रियलिस्टिक बा। साला एगो गाड़ी आवता, 2 गाड़ी आवता, एगो गाड़ी में मतलब एक ओर से 4 आदमी, एक ओर से 1 आदमी मतलब छिटाता के छिटाता पते नहीं के चलत। आ हीरो ब्लास्ट में हेंग क के निकलता। का हो भाई, का बनैले बारे थे ई मतलब देख के दिमाग पगला जाए। मूवी देख ली, मूवी प्यारी चांदनी बानू, ये मूवी में देखले हो लोग बहुत बढ़िया बा, बहुत कहानी बा, बहुत हई बा। लास्ट में देख सोचले हुए कि का बनाई जा, ये तो खाली हीरोइन पर मूवी बन गई बा। चलो हीरोइन के नाम बा चांदनी, चलो प्यारी चांदनी पूरा वही पर मूवी बना दिया, नाम उहे रख दिया और वही पर मूवी के नाम बन गई बा। दोस्त का बताई 4 मिनट के वीडियो में 10 गो गाना दिखा दिले बा। 10 गो गाना, 10 बार मुंह, 10 बार जूता, एगो बेलचा दिखैले बा जवान। तो बेलचा कहाँ बा हम ढूंढते रह गए, बेलचा ना दिखल खाली। हाँ एगो तो बा हर मूवी में, हम कसम से कहता नहीं रौरा देखें भोजपुरी मूवी के ट्रेलर चाहे भोजपुरी मूवी देखें रौरा, एगो एक्शन सीन जो रहेला हर मूवी में रहेला। उ खेसारी जुआ के रहो चाहे इनकर रहो, जौन एक आदमी टांग ले ली, टांग पकड़ ली गुंडा के, आ ओकर बाद चलता गुंडा जौन बा हेंगा छटपटाता। भाई का बनैले बारे भाई, इहे लकीर घींचेला तू, इहे लकीर घींचेला।